सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। उद्घाटन के बाद रोपवे पर चढ़ के मुख्यमंत्री नीतीश कुमार मंदार पर्वत के शिखर पर पहुंचलन। पंचायत चुनाव के पहला चरण लेल आज चुनाव प्रचार खत्म हो गए। 24 तारीख के करावल जाए चुनाव। पहिलका चरण लेल 2119 मतदान केंद्र पर मतदाता डालतन अपन वोट। 24 तारीख के अमेरिकी राष्ट्रपति के साथे मुलाकात करतन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। वो आज क्वाड सम्मेलन में भाग लेवे लेल अमेरिका गेलन है। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 26,115 तक पहुंचल। पिछलका 24 घंटा में 252 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। भारत म्यांमार होते थाईलैंड तक बने तक सड़क। पंजाब में मंत्रिमंडल विस्तार पर मंथन जारी। कैप्टन अमरिंदर सिंह मंत्रिमंडल के नेता सभे सोनिया और राहुल गांधी के संपर्क में हन। बिहार पुलिस मेन्स एसोसिएशन के अध्यक्ष सिपाही एनके धीरज के 9 गो ठिकाना पर आर्थिक अपराध इकाई छापा मारल, जेकरा में 9.47 करोड़ से बेसी के अवैध संपत्ति के पता चलल। अररिया के डाला मजलिसपुर के एगो गड्ढा में कार पलटे से साला बहनोई समेत 5 आदमी के मौत के है खबर। उधमपुर में आर्मी के चौपर हेलीकॉप्टर क्रैश कर गए, एकरा में दोनों पायलट के मौत हो गया। कनाडा के हाउस ऑफ कॉमन्स में भारतीय मूल के 18 गो उम्मीदवार बड़गर जीत हासिल कैलन। तीसर बेर कनाडा के प्रधानमंत्री बनतन ट्रूडो। जापान के उमेनो सुमालिया आउ कौमे कोडमा, जिनकर उम्र 107 बच्छर है, Guinness book of world record में सबला उम्रदराज दुनिया के जुड़वा बहिन हथन। ब्राजील के राष्ट्रपति जायर बोल्सोनारो फुटपाथ पर खैलन पिज्जा, काहे से कि वो अबले न दिवैलन है कोरोना के वैक्सीन। तालिबान में मंत्रिमंडल के विस्तार कैल गेल, बाकी एको महिला के जगह न भेटायल। सूडान में तख्ता पलट नाकाम हो गया। प्रेत योनि से मुक्ति लेल पिंडदानी गया जी में तिसरका दिन प्रेतशिला, रामशिला, राम गया और काग बलि वेदी पर कैलन पिंडदान। गया मगध मेडिकल कॉलेज में बढ़ रहा है वायरल फीवर मरीज के संख्या। गुरुआ प्रखंड के पलुहारा पंचायत के दुब्बी गांव में वायरल बुखार से 3 गोलेगन के मौत के भी ये खबर। सिरघाटी में यूरिया खाद के लेके किसान कैलन हंगामा। मानपुर और वजीरगंज में भी किसान कैलन प्रदर्शन। गुरुआ में यूरिया खाद लेल कुछ किसान अपने में भिड़ गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स पंजाब किंग्स के रोमांचक मुकाबला में 2 रन से हरा दिलक। भारतीय महिला क्रिकेट टीम के ऑस्ट्रेलियाई टीम पहिलका वनडे मैच 9 विकेट से हरा दिलक। भारत के कप्तान मिताली राज एक दिवसीय रैंकिंग में नंबर 1 हत। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, कहूं कहूं पानी भी हुए थे। कोलकाता में पानी से जनजीवन अस्त व्यस्त है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।